क्योंकि समय महाराज बहुत कीमती होता है। अगर 1 साल की कीमत। अब जो नहीं जानते, अभी से मेरा चैनल है, उसके ऊपर ओके करो, सब्सक्राइब करो और मेरे से जुड़े रहो। बहुत सारी बातें ऐसी बताई है मैंने जो आप कल्पना नहीं कर सकते हो। हजारों बातें अंदर डाली मैंने वीडियो के माध्यम से, ताकि आप तक पहुंचे, आप उसका आनंद लो। कोई माइनस पॉइंट है तो उसको पढ़ाई के लिए, धंधे के लिए, घर की परेशानियों के लिए, मतलब बहुत सारी, जिसकी सगाई नहीं हो रही, संबंध नहीं हो रहे, क्या कारण है, क्या नहीं है, हाइट नहीं बढ़ रही, उसके लिए मैंने बताया, पढ़ाई नहीं आ रही, उसके लिए बताया, जॉब नहीं लग रहा है, उसके लिए मैंने बताया, बहुत सारी चीज़ें बताई है। तो चैनल से जुड़े रहिए, क्योंकि समय महाराज बहुत कीमती होता है। अगर 1 साल की कीमत पूछनी है तो इन बच्चों को पूछना, जो बच्चा 12 महीने पढ़ाई करे और महाराज फेल हो जावे, कितु रोवणो आवे के डांस करो, के पार्टी मनाओ कि मैं फेल हो गया, मजा आ गया? नहीं ना, रोते हैं। अगर 1 महीने की कीमत जाननी तो उस माता बहन को पूछना, जिस माता बहन ने 8 महीने में बच्चे को जन्म दे दिया, वो सिर्फ 1 महीने के लिए रोती है, हे परमात्मा, अगर 1 महीना और निकल गया होता तो शायद मेरे बच्चे की मौत नहीं होती, मेरे बच्चे की हालत ये नहीं होती। 1 महीने के लिए रोती है। और 1 घंटे की कीमत पूछना उस मरीज को, जो लोग कहते हैं 1 घंटा पहला अगर हॉस्पिटल पहुंच गो रहतो तो शायद इनी मौत नहीं रहती। और 1 मिनट की कीमत पूछना उस ड्राइवर को जो बोलता मेरा 1 मिनट के लिए ध्यान नहीं भटका होता तो शायद मेरा एक्सीडेंट नहीं होता। और 1 सेकंड की कीमत पूछनी है उस वोट देने वाले को कि मैंने 1 सेकंड में मेरी बर्बादी लिख दी मैंने। गलत जगह बटन दबाओगे तो आपकी तबाही निश्चित है, सही जगह बटन दबाओगे तो आपकी सुरक्षा निश्चित है। डिसीजन आपको लेना है महाराज, ध्यान रखें। 1 सेकंड लागे देश रो भविष्य बनाने में और बिगाड़ने में ज्यादा वक्त नहीं लागेला। 1 सेकंड रे मायने आप देश ने 100 साल आगे ले जा सको और 1 सेकंड रे मायने इन देश ने 100 साल पीछे ले जा सको। ये ध्यान रखना। चलो, तो हम समय की कदर करेंगे। समय बहुत कीमती है महाराज। अब मैं भगवान को बुला देता हूँ, प्रभु आप आइए और हमें आशीर्वाद प्रदान कीजिए। फिर गुरु वंदना, उसके बाद में गुरु महाराज पधार जाएंगे, अभिवादन होके इनका जो आगे का कार्यक्रम है स्टार्ट हो जाएगा। मैं आज थोड़ी उतावल कर रहा हूँ, नहीं तो मेरे पांच भजन कम से कम 5 घंटे में पूरे होते हैं। कितना? आखी रात रा शायद छह या सात भजन गावीजे, 4 बजे तक, ज्यादा को गावीजे नहीं महाराज। मुझे गाने का कोई इंटरेस्ट नहीं है, मैं सिर्फ जीने के लिए गाता हूँ, गाने के लिए जीता हूँ। गुरुदेव ने मुझे कॉल किया और गुरुदेव ने पूछा कि महाराज क्या है कि देखो, सबसे पहले तो मैं आपको बोझ निकाल देता हूँ, मैं पैसों के लिए कभी भजन नहीं गाता, ये थोड़ा बोझ हल्का कर दीजिए। जो पैसा लेके भजन गाता है वो संत हो ही नहीं सकता। पहले बात तो 35 वर्ष हो गए, कोई दाग नहीं लगा सकता मेरे पे। हम पैसों के लिए भजन नहीं गाते महाराज, हम गाते हैं आनंद के लिए। मैं सत्संग करता हूं, कथा करता हूं, हो सकता है 100 बैठे हैं और एक के घर में सुधारा हो गया तो मैंने आजीवन लाइफ टाइम कमाई कर ली, मुझे बड़ी खुशी मिलती है, मुझे आनंद मिलता है महाराज। हो सकता है कोई टाबर ने ठा पड़ जाए, कोई माता बहन ने ठा पड़ जाए, कोई बुजुर्ग ने ठा पड़ जाए, कोई लक्ष्मी ने ठा पड़ जावे और अपने जीवन ने बदलने री, बदला नहीं, मुझे बदलाव चाहिए, ये ध्यान रखना। ये मेरा गिफ्ट है। मारे बीदनी सा दियोड़ो मने, वो भेंट करियोड़ो मने। मेरा एक सपना है, इसको या तो बनाऊंगा ऐसा संत जो जगत का कल्याण करके अपने जीवन को समाप्त कर ले, नहीं तो भेजूंगा इसको फौजी बना के बॉर्डर पे। मेरे दो ही सपने महाराज, तीसरा कोई सपना नहीं है। मैंने मेरी बहू को यही बोला कि बस मुझे एक बच्चा दे दे तू, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए। या तो इसको फौज में भेजूंगा तो देश के लिए काम आ जाए, और या फिर संत बना के संसार को समर्पित कर दूंगा जो दूसरों का कल्याण करते फिरे। बस मेरे दो ही सपने हैं, बस तीसरा कोई सपना नहीं है। और मैं सिर्फ गाय माता के लिए भजन गाता हूँ, मेरा कोई चार्ज नहीं है, मेरी कोई फीस नहीं है। कभी भी कहीं से पैसा लिया मुझे याद नहीं आता। जो पैसे देते हैं सिर्फ गाय माता के लिए होता है। आप कभी पधारो, दरबार में पधारो तो आपको पता चलेगा। चलो, मैं फालतू की बातों में टाइम नहीं बिगाड़ना चाहता। चलो एक बार जय बोलते हैं, जय बोलो, ऊंचो हाथ कर जय बोलो। एक वो नर पशु रे समान जिण रा धूल जमारा। कितनी सुंदर बात लिखी कि पांव सु चलियो नहीं पासा, वो नर पांव केड़ा केवीजे देवल थंभ जैसा। पगों कदी धर्म रे रास्ते नहीं चाल्यो। देखिए, थोड़ी देर बैठो भाई, जिंदगी भर सोणा है। कांई सूतो अचेत नींद में मृग सब खेत उजाड़े, ये बड़ी मुश्किल हूँ खेती पाके याने त्यूं क्यों बिगाड़े। मृग है पांच 25 मृगणी, ए तो चिड़िया धाड़े, चेत सके तो चेत बावरा, नहीं तो तने जड़ां मूळ सूं ही पाड़े। इने वास्ते भजन में लिखियो, हाथ सूं फेरी नी माळा, वो नर हाथ केड़ा केवीजे, वृक्षन का डाळा, हरि ने हिये नी धारा रे, राम ने हिये नी धारा, वो नर हाथ केड़ा केवीजे, वृक्षन का डाळा। पछे बहुत बढ़िया बात लिखी, नैण सूं निरख्यो नी नंदा, वो नर नैण केड़ा केवीजे, मोर पंख चंदा। मोरिया री पांख मायने आंख रेवे, उण आंख हूँ देख नी सको, उणीज प्रकार इण आंख हूँ भगवान रा दर्शन नी हो सके। आपां तो हरि एक पल में मिलते महाराज। थोड़ी आवाज मत कीजिए भैया, प्लीज। एक बार जय बोलिए, बोलिए श्री भगवान की। आवाज नहीं करो तो मैं गाऊंगा, नहीं तो मैं आरती कर दूंगा डायरेक्ट। पक्का? प्रॉमिस? कि नींद आ रही है? कि इतनी देर नहीं बैठते आप लोग क्या? नहीं, आज तो बहुत लोग बैठे हैं ना, अच्छी बात है। इतनी देर तक भी आप लोग बैठे हो, बहुत बहुत साधुवाद आपको। चलो एक बार जय बोल दीजिए, बोलिए श्री भगवान की। एक बात बोलूं आपको, देखिए, जब से मैं आसन पे आके बैठा हूं, ना तो मुझे पानी अलाउ है, मतलब ना तो कभी पानी पी सकता। 35 साल हो गए सत्संग में, कभी पानी नहीं पी सका। नंबर 1। नंबर 2, जो आसन लगा के बैठ गया, उस पैरों को भी नहीं खोल सकता मैं। नंबर 3, कमर में से टेढ़ा होके भी नहीं बैठ सकता। जिस स्थिति में मैं बैठा हूं, आप तो यूं रिया न यूं रिया न, लेफ्ट राइट रिया, अठे कीं कोनी रह सके महाराज। करड़ो काम वैराग को, भक्ति सारा में सार, और जे कोई लेवे खरा परखावे, ज्यों खोटा काढ़े सुनार। आ भक्ति मत जाणो आसार। आप होचो कि भजन गाणा होरा है, अरे होरा कोनी भाई, आ अठूं अठूं है नी, कंप्रेशन ने जोर देणो पड़े, है ने, के सुरत सुहागण नारी तने नाभ कंवल में जाणी, नाभि सूं पवन चलायो। सुरत सुहागण नारी तने हिरदा कंवल में जाणी, हिरदा में ज्ञान उपजायो। सुरत सुहागण नारी तने कंठ कंवल में जाणी, कंठ में राग बणायो। ए सुरत सुहागण नारी तने जीभ्या कंवल जो जाणी और जीभ्या सूं तू हरि गुण गायो। कि तो यहां से पवन चलता है, यहां पे उस शब्द का निवारण होता है, शब्द बनता है, प्रकट होता है, क्या बोलना, क्या नहीं बोलना। इतो फास्ट कोई है, ऐसो कोई कंप्यूटर बणियो दुनिया में? 1 सेकंड नहीं, सेकंड का 1000वां करोड़वां भाग में वो बन के तैयार होके कंठ में राग बन जाती है, जीभ से उच्चारण हो जाता है। बोलिए, इतना फास्ट कंप्यूटर मेरे प्रभु ने बनाया, पर उसका गुण कोई नहीं गाता। इने वास्ते एक बात रो ध्यान राखजो, कोई एक भोला आदमी था, भोला, और भोलो थने ठा ईज है कि भोला ने आनंदी रिया करे। तो भोलो आदमी परिवार में कमावण वालो एक आदमी, खावण वाला 10 मेंबर, उणमें ही वो भोलो आदमी एक, वो कांई करे, पांच छह मेंबर रो एकलो ही खा जावे। और भोलो आदमी खावे घणो, ध्यान राखजो। इने मना करो तो वो मना करे नी तो के आवण दे तू, आवण दे। वो मना ही नी करे, भोला आदमी री आ ईज प्रॉब्लम है। तो वे घरआळा कहियो कि ओ भोळियो आपणे देवाळिया करी। तो वे हाथा जोड़ी करी भोळा के हाँ, कि तू मने देवाळिया करी? कि वो के मैं तो किदे किदे ही कोनी कदी। आपां तो बाजार में ही नी जावां, खाओ पियो मस्त रहो, के प्रॉब्लम आ ईज तो है नी। के कमावे रुपयो ही कोनी, खावे पांच छह जणा रो एकलो। तो वो कही के भाई साहब, मैं सिर्फ नाश्तो ही करूं, और जिण दिन धापगो नी थारा तबला ऊंधा पड़ जाई। मैं धापूं नी हूं, मैं रोज एडजस्टमेंट करूं, बींदणियां थाक जाई बेचारी, मने दया आ जावे, मैं मारे एडजस्ट कर लूं। मैं धापूं कोनी हूं हाल। घरआळा के तू धापे ही कोनी? के धापे, धापण दे तो आधा घंटो तो एक रोटी आवे, जित्ते तो आपणे पूरो ही हो जावे कोटो। के अबे कांई करणो? के अबे तू एड़ी कर, मोरो पीछो छोड़ दे। के कैसे? के मुंडो लेर ओ घर छोड़न जा परो, मने जीवण दे। वो कियो कोई बात नी, मैं इतना दिन बोलिया कोनी, गयो कोनी, अब सुबह मैं मारे राणा जी के जठी उदयपुर। अब सुबह रो टाइम रे भोळियो कियो रे, राते कियो जको प्रोग्राम पक्को है के कच्चो है? घरआळा के तंग रियोड़ा पक्को है। के मने रस्तो बताय दो भाई, मैं जाऊं कठीने, मैं तो गांव री गळियां ही नी देखी। तो कोई गुस्सो करियोड़ो कोई जंगल रो हेरियो बताय दियो, जंगल में कांटा आळो हेरियो, के इण रस्ते रस्ते जाईजे, पर पासो मती मुड़जे। वो बठे आगे जान कियो के भाई मारा छेला रामा सामा। के क्यों? के मैं पासो आवण वाळो, मैं वचन रो पक्को आदमी हूं, मैं पासो मुड़न कदी पासो तो नी मुड़ूं, पक्की बात है। बेचारा निकल गया, पैरों में जूते नहीं है, पहनने के लिए कपड़े नहीं है, पीने के लिए पानी नहीं है। अब जावे जावे, एक ध्यान राखजो, होशियार बच्चा रो कोई ध्यान नी राखे, अन जो बच्चो भोळो रहे नी, विने माँ बाप एक पल हूनो नी छोड़े महाराज। मारो भोळियो रस्तो भूल जावेला, मारो भोळियो भूखो रह जावेला, मारो भोळो यूं है, मारा भोळा ने कई ठा नी पड़े, मारा भोळा ने कोई कह देला। कितो ध्यान राख्यो भोळा रो, अन डेढ़ होशियार रो कोई ध्यान, अरे के ओ तो छाती रो बळ आगो तू। समझ में आ रही कि नहीं आ रही? जो डेढ़ होशियारी करता है उसको तो तू माथो मत खा, तू भाग यहाँ से। पण जो भोळो है उन्हें छोड़े कोई? नहीं, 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 नहीं। तो भगवान कीकर छोड़ दी उन भोळा ने? अब जैसे ही वो गया, आगे गयो न बेटो के पाणी री मेळ नी है, प्यास लग रही है। आगे गयो तो एक जंगल रे मांयने आश्रम बणियोड़ो, महाराज जी महाराज बैठा उठे बढ़िया राम जी रो नाम लेन। वो कियो रे राम राम राम। है तो सब यूं मजबूत है, इनो मतलब अठे किन की खावणो थोड़ो ठाट है। जान कियो महाराज जी प्रणाम। महाराज जी के आनंद करो। वो के अबार तो चक्कर आवे रियो है, क्यों रोटी खाई कोनी काले रो। कियो महाराज जी कुछ खाने को मिलेगा क्या? कियो रे बेटा अंदर भंडारा चालू है, जाओ खाओ, मौज करो, आनंद करो। अब गया, थाली लेके बैठा और जैसे ही बैठा 15-20 लोग आई गया। बोलो मिठाई चीजे, बोलो खीचड़ी चीजे, बोलो दाल चावल चीजे, बोलो लापसी चीजे, बोलो हलवो चीजे। वो भगवान ने कियो, हे परमात्मा, वो एड्रेस 20 साल पहला मिल गयो रहतो तो मारो पेट तो मोटो रहतो कमूं कम। अब इन्हें तो खाणे री पड़ी, दूजो की लफड़ो नी है। अब आपको पता है, जैसा कोई भोजन करता है ना, वैसा मन हो जाता है। जैसा खाए अन्न वैसा हो जाए मन, जैसा पिए पाणी वैसी बोले वाणी। अब वो आश्रम रो प्रसाद ले लियो और प्रसाद जीमिया, मन रे मन विचार आया, चलो भाई भोजन तो मैंने कर लिया, अब थोड़ा भजन में जाता हूँ। ऐसी कथा चल रही थी। गया, कथा में गया, कदी नाचियो, कदी जय बोली, कदी आनंद लियो, कदी तालियां बजाई और सत्संग पूरी हुई। और गुरु जी ने जान कियो, गुरुदेव, मने आपरो चेलो बणाय दो। गुरु महाराज कियो, भोळो आदमी है, चेलो नी बणायो तो पीछो छोड़े कोनी। जणे कियो, चेला, तू मारो चेलो और मैं थारा गुरु। वो के पक्को? गुरु महाराज के पक्को। भळे कियो, नी, नी, मने शंका है, पक्को है ना? गुरु जी कियो, पक्को है। एक बार भळे कह दो पक्को। अरे पक्को तू चेलो। तो जणे मैं चेलो पक्को? के हाँ। जणे के भळाओ काम। गुरु महाराज के भाई, अठे किने काम भळावीजे कोनी, आश्रम ही एड़ो ही है, काम करो तो थारी मर्जी, नी तो खाओ पियो और मौज करो। वो के नहीं सा, मैं फोकट में खाने वाला नहीं हूँ, मैं तो की न की काम करूँ। के काई करी? के मैं तो गायां चराऊँ। गायां आळा ने कह दियो, गौशाला में दो चार गायां, इन्हें भोळी भोळी गायां पकड़ा दे। ओ ही भोळो ने गायां ही भोळी। अब ले जावे जंगल में, मौज करे, गीत गावे, आनंद करे और भोळियो आनंद में रहवे। एक दिन 10 बजगा, 11 बजगा, 12 बजगा, 2 बजगा, 2:30 बजगा, आइन गुरु महाराज ने कियो, गुरुदेव, आज इण भोळा भगत हूँ एड़ी काई भूल होगी? के काई रियो भोळा? के आज खाने के लिए कहीं से आवाज नहीं आई। रोज तो आवाज लगा दे, प्रसाद पाई लो, प्रसाद पाई लो, आज किसी ने आवाज नहीं दी। के भोळा मैं भूल गया, आज ग्यारस है और ग्यारस रे आश्रम में प्रसाद बणे कोनी, सब एकासणो राखे। वो के एकासणो ओ काई लफड़ो है? कियो रे भाई, आज ग्यारस रा नी जीमे, काले जीमी, काले बारस रा। के वो जोर बांग मेली, रोवणो स्टार्ट करियो। गुरु महाराज के रोवे क्यों? के मारी जिंदगी में बारस कदी आई नी सके। के क्यों? के मैं तो रात रे ही मर जाऊं, मैं भूखो नी रह सकूं गुरुजी। ये तेरी कंठी, ये तेरी माला, भूखे से भजन नहीं होत गोपाला, ये तेरी कंठी और ये तेरी, मैं भूखो नी रह सकूं। गुरु महाराज कियो रे भूखो कठी मरगो, तो भगवान ही ओळबो दे। के बेटा अठे बणायन तो कोई देवे कोनी, अने तू एड़ी कर कि अठूं सामान ले जा, थोड़ो बाउंड्री बारे जान, आश्रम री बाउंड्री बारे जान बणाइन चीम लीजे। सामान ले लियो। अब गयो जंगल में, गायां चरे, रामजी रो नाम ले, पण गुरु महाराज लारूं हेलो पाड़ियो, एकलो मत ना जीमजे। तो कि तू वैष्णव है, तू भगवान का भगत हो चुका है और भगवान ने याद करिया पहला भोजन नहीं जीमणो। आप कदी याद करो? याद करना चाहिए। थाली ज्यूं आवे, प्रार्थना करनी, हाथ जोड़नो और केवणो, सोरा राखो सुख देवण, ताजो राखो तन, तीन देवता में आप अग्रणी, आगे पधारो अन्न, भोजन अपवित्र हो तो पवित्र हो जा प्रभु। राम कयां सुख उपजे, कृष्ण कयां दुख जाय, महिमा महाप्रसाद की, जीमो थे भोग लगाय। हे परमात्मा, पहला तो आप जीमो, पछे मने जीमणी आज्ञा देवो, इतनी कृपा कर दो। आपणे तो आईन थाली साफ रियो, बाद में पछे लास्ट में कहे कि हे राम तू है, अब जीमिया पछे तू है। पहला नहीं, पहला आवे तो बेटो थाली खाली हो जाए। और जीमिया पछे के हे राम तू है, क्योंकि भरगो कोटो खुद रो। ये समस्या महाराज। अब भगवान की कृपा हुई, वो वैष्णव बन गया था, उसने गुरुदेव के आदेश को पालन किया, बढ़िया भोजन प्रसाद बनायो और बनाए। एक बात रो ध्यान राखजो, खाना मिलता है होटलों में, भोजन मिलता है घर में और प्रसाद मिलता है मंदिर पे। और आपको विश्वास नहीं है तो तीन पैक करवाना, तीन चीज पैक करवाना, सेम चीजें होनी चाहिए, सेम तेल, सेम घी, सेम मसाला। होटल वाले को ले जाके देना, वो खिलाएगा, उसका स्वाद ले लेना। फिर घर पे देना, उसका स्वाद ले लेना, और वही सामान आप प्रसाद मंदिर पे बना के देखना, उसका स्वाद लेना। तीनों का चेंज अलग अलग, सामान वही है, सेम सामान है, पण चेंजिंग आएगी स्वाद में, क्योंकि एक प्रसाद बन गया, प्रभु का नाम जुड़ गया। प्रसाद, प्र मतलब प्रभु, साद का मतलब साक्षात्कार, द का मतलब दर्शन, तीनों उसमें हो गए, इन्वॉल्व हो गए। इसलिए महाराज, अब भगवान की कृपा हुई, परमात्मा की कृपा हुई। अब उसने भोजन प्रसाद तैयार किया और डायरेक्ट आवाज लगाई, आओ म्हारा राम जी, प्रसाद पाई लो। अब भोळो हेलो पाड़े, भगवान नहीं सुणे, ये हो नहीं सकता। वो तो डायरेक्ट कॉन्टैक्ट, कोई बीच में एजेंट नहीं है, कोई दलाल नहीं है, डायरेक्ट डोरी पांची भगवान। अने भगवान सीता मैया ने कियो, जल्दी चल, मारो भोळियो हेलो पाड़ियो। भगवान तो प्रकट हो गए, पण एक लफड़ा हो गया, सीता मैया भी साथ में। के वो भोळियो बोल्यो, कांई दोनों जीमो? भगवान बोले, हाँ, हम तो दोनों जीमते। के नहीं सा, मने एक रो कयोड़ो है, अने मैं वचन रो पक्को आदमी हूँ, एक जीम लो कोई भी। बोले, नहीं, हम तो दोनों जीमते। के दोनों जीमो तो आ म्हारी प्रॉब्लम नहीं है, एक ने बुलाया, एक आणा चाहिए, दो क्यों आ गए? अब महाराज, बो ही होशियार जो आधो आधो करियो, आधो वणो दोनों ने दे दियो, आधो एकलो खाई गो। ने एकलो ही बड़बड़ करे कि इनको शर्म भी नहीं आती, एक को बुलाते दो दो घुस जाते हैं। एकलो ही। सीता मैया के प्रसाद बहुत अच्छो बणियो, वो के बणावे ने जणे ठा पड़े, बणियो अच्छो। अब महाराज वापस गया, एकला ही बड़बड़ करता, गुरुजी बैठे ध्यान में, जाके जोर से बोला, गुरुदेव। गुरुजी कियो, कांई रियो? के खड़े हो जाओ। अरे कांई हुओ? के झूठ बोलना छोड़ दो। अरे मैंने कहाँ झूठ बोला? के दो मेंबर दो थे, एक बताया, घोटाला करा दिया। सच तो बोलो कम से कम, संत हो के झूठ बोलते हो। महाराज कियो, ओ चेलो हाचो बैठो, मने ज फेरा में ले लियो। आगली ग्यारस के गुरुजी मेंबर दो है, ध्यान राखजो, सामान पत्तो ले जाऊं मैं, बिना पूछे नहीं ले। के ले जा, ले जा, ले जा। जैसे ही गया, प्रसाद बनाया और आनंद से बोला, आओ सीताराम। अब सीताराम तो आ गए, और लफड़ो, हनुमान जी हाथे, लक्ष्मण भैया हाथे, भरत भैया साथ में, के वीने तो डिग्री खिसकी कि आपको शर्म नहीं आती? घर पूठिया रो निवतो देवे ने आवे बेटा हिगरी, शर्म करो थोड़ी। हनुमान जी बोले, शर्म बरम कुछ नहीं, हम तो जीमेंगे, प्रसाद कौन छोड़ता भाई? और वो भी तू बनाए। वो के बनावे ने नानी याद आवे अठे। कणे करो करूँ तो बेटा आवते खा जाओ। तीसरी ग्यारस ने कियो, गुरुजी स्टाफ घणो आवे, थों ई झूठा ने बे ई झूठा, मैं तंग आ गयो। जैसे लेके गए और ले जाए सामान रखियो भाटा माथे, डायरेक्ट हेलो पाड़ियो, आओ सीताराम जीमो। अबे तो हेवा रियोड़िया डायरेक्ट प्रकट हो गए। अब वो एकलो ही हंसे। भगवान श्री राम बोले, हनुमान? के हाँ। के ओ बेटो कदी हंसियो तो कोनी, रोज ही मुंडो बिगाड़े, आज बड़ा खुश लग रहा है, जा पूछ के आ। जैसे हनुमान जी जाते, ओए भोले, के क्या है, आज बड़ा खुश लग रहा है, बड़ा हैप्पी लग रहा है तू? कि रोज मुझे उल्लू बनाते हो, मैं पागल नहीं हूँ, रोज मुझे उल्लू बनाते हो और आज मैंने आपको उल्लू बना दिया। कि वह कैसे? आज बनायो ही कोनी, आज तुम बनाओ हम खाएंगे। रोज ही तो खावणो स्टार्ट कर दियो। हनुमान जी बोले, 100 दिन सुनार की, एक दिन लुहार की, गले पड़ गई। के क्या? वो तो के तुम बनाओ। अने भगवान श्री राम केवे, इनो कहणो ब्रह्मा जी नी टाल सके। तीन लोक रे माने कोई एड़ो पैदा नी रियो, इन्नो कहणो टाल सके। चलो लग जाओ सारे काम पे, कोई लकड़ियां ला रहा है, कोई पाणी ला रहा है, सीता मैया रसोड़े पे, और उन्होंने काम लगाइन खुद प्रसाद जीम गो। ये होती भक्ति। इसीलिए कहते हैं, अरे भगत के वश में है भगवान, भगत के। बोलो ना, थाने जिमाणो थोड़ी पड़ेगा। अरे भगत के वश में है भगवान, भगत के। भगत बिना तो कुछ भी नहीं है, भगत बिना। भगत है उनकी जान, भगत के वश में है भगवान, भगत के। भाई, आपरे घर में टाबर नी रहतो, कितो दोरो लाग्यो? बिना टाबर किने अच्छो लागे? नी लागे। तो मारा राम जी ने भगत बिना अच्छो कीकर लागतो रही? सीधो हिसाब है भाई, आपरे घर में टाबर नी है तो किता निराश रहन बेवो, रामदेवरा जावो, हॉस्पिटल जावो, देवताओं रे बोलमा करो, बो करो, टाबर पावण वास्ते मारे टाबर चीजे, मारे टाबर चीजे, मारे टाबर चीजे, है ने? तो थां टाबरों बिना नी रह सको, ओ मेलो नी रह सके, तो मारा राम जी टाबरों बिना की करे? उणोरा भी तो कोई टाबर है ना, वे कुण है? ए भगवान रा भगत। भगति सूं भगवान सदा संग, छोड़ कठे ही नी जावे। और जे कोई कष्ट मारा भगतों ने देवे, वणोरा खोज ही परा जावे। भगवान कहते हैं कि मैं सब कुछ सहन कर सकता हूं, पण मेरे भक्त को कोई तकलीफ देवे, मैं कभी सहन नहीं कर सकता हूं। देवियों में